ਲੇਕਿਨ ਉਹ ਮਾਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੈ ਜਿਹੜੀ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਧਾਰਮਿਕ ਸੰਸਕਾਰ ਦੇ ਨਾਲ ਉਹ ਪ੍ਰੋਤ ਕਰਦੀ ਹੈ ਅਸਲੀ ਜੀਵਨ ਗਿਫਟ ਤੋਹਫਾ ਤਾਂ ਉਹ ਮਾਂ ਦਿੰਦੀ ਹੈ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਰੋਟੀ ਅੱਧੀ ਖਾ ਲਓ ਸਰ ਜਾਏਗਾ ਕੰਪੀਟੀਸ਼ਨ ਕਰੋਗੇ ਫਿਰ ਤਾਂ ਬੇਈਮਾਨੀ ਕਰੋਗੇ ਹੀ ਦੂਸਰਿਆਂ ਦੇ ਸੁੱਖ ਨੂੰ ਦੇਖੋਗੇ ਦੂਸਰਿਆਂ ਦੇ ਐਸੋ ਇਸ਼ਰ ਨੂੰ ਦੇਖੋਗੇ ਤੁਸੀਂ ਕਦੇ ਵੀ ਜਿਹੜਾ ਹੈ ਇਮਾਨਦਾਰ ਨਹੀਂ ਰਹਿ ਸਕਦੇ मेरा अपना विचार है फिर तो चौपड़ी च पड़ेगा फिर चौपड़ी किस तरह रहोगे? क्योंकि क्योंकि फिर ऐसा होएगा मैं चौपड़ी च वो तो मेल च रह रहा ना जाने किस तरह यू डोंट नो अबाउट इट तेन पता ही नहीं उसने किस तरह बनाया उन्होंने जब मार पैनी फिर पता लगना है। फिर, फिर क्या होएगा फिर पछताए हो तो क्या हलो हलो हेलो डर देखाते हो फिर पछताए हो क्या जब चिड़िया चुप गई खेत दिन पाछे गए हर्षो किया नहेत गुरमुख प्यारे कदे धर्मराज दी कचहरी च नहीं जाते ध्यान ना सुनना मेरी गल एक कोई उर्ली खुदाई नहीं जिथे तुम बैठे हो इथे तुम छुपाओगे करोगे कुछ कहोगे कुछ दरबार आला दरबार है कि जेडे कई जन्म तो हैं बोलो जन्मे कर्मदी छोड़ा जन्म कुछ भी नहीं जो बिता रहे हो पिछले जन्मानु भी जन्मां दिव्यम ददामी दा चक्षु भगवान कृष्ण अर्जुन कहना क्या मैं तेन दिव्य चक्षु जिंदा मैं मैं समर्थ हाँ मैं समर्थवान हाँ लेकिन ध्यान देना नु... संसार संसारू भी ओदा ही रूप च देखदा जिते जिथे देखिया मैं तेरा रूप देखिया जिथे जिथे देख बंदी छोड़ साहेब जी मैं तेरा रूप देखया बंदी छोड़ साहिब जी मैं तेरा रूप देखया छोड़ साहेब जी i don't... रूप देखिया पूरी वाले साहिब जी में तेरा रूप देखिया वाले साहेब जी में तेरा रूप देखिया पूरी वाले साहिब जी में तेरा रूप देखिया रकबी वाले साहिब जी में तेरा रूप ख रकबे वाले साहिब जी मैं तेरा रूप देखिया वाले साहेब जी मैं तेरा रूप देखिया रखवे वाले साहे जी में रूप देखिया गौा वाले साहेब जी मैं तेरा रूप देख्या। साहिब जी मैं तेरा रूप दे गया साहिब जी मैं तेरा रूप दे गया कौवा वाले साहिब जी मैं तेरा रूप दे गया काशे वाले साहिबया मैं तेरा दे... रूप देखया काशे वाले साहिबया मैं तेरा ਦੇਖਿਆ ਜਿੱਥੇ ਵਾਲੇ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮੈਂ ਤੇਰਾ ਰੂਪ ਦੇਖਿਆ ਕਸ਼ੀਵਾਲੇ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮੈਂ ਤੇਰਾ ਰੂਪ ਦੇਖਿਆ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜਨ ਨਾਲ ਇਸ ਜੀਵ ਦੀ ਮਨ ਦੀ ਅਵਸਥਾ ਬਦਲ ਜਾਂਦੀ ਹੈ ਇਹਦੇ ਬਸ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦੀ ਜਦੋਂ ਇਸ ਨੂੰ ਉਸ ਦਾ ਆਵਾਸ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਸ ਦਾ ਗਿਆਨ ਹੁੰਦਾ ਹੈ ਫਿਰ ਦੁਈ ਦ્વੈਤ ਭਾਵ ਅੰਦਰੋਂ ਦੂਰ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਅਦ્વੈਤ ਪਾਵੰਦਾ ਹੈ ਅਦ્વੈਤ ਪਾਵੇਂ ਨੇ ਫਿਰ ਉਹ ਕਿਸੇ ਨੂੰ ਪਰਾਇਆ ਸਮਝਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਇਹ ਪੂਰਨ ਫਲ ਜਾਪ ਸਿਮਰਨ ਕਰਨ ਦਾ ਫਲ ਹੈ ਕੋਈ ਤੁਹਾਨੂੰ ਪੁੱਛੇ ਕਿ ਜਾਪ ਦਾ ਪੂਰਨ ਫਲ ਕੀ ਹੈ ਅੱਜ ਨੋਟ ਕਰਕੇ ਜਾਓ ਜਦੋਂ ਪੂਰਨ ਫਲ ਤੈਨੂੰ ਮਿਲਣਾ ਹੈ ਉਸ ਵੇਲੇ ਤੇਰੇ ਜੀਵਨ ਦੀ ਜਿਹੜੀ ਸੈਲੀ ਹੈ ਰੈਣੀ ਬੈਣੀ ਸੈਣੀ ਕੈਣੀ ये बदल जानी है। वो फिर अपने लिए नहीं जीता है वो हर गुरुआ गुरुआ की साजी नवाजी सृष्टि ले होंशोर इस करके मातरी ऋण मातृ ऋण जो है सर्वोपरि है और मैं फोक्स इसी करके कर रहा जिस परिवार माता जी है संस्कारित होएगी पिता संस्कारित होएगा ओदे हाथ ही लड्डू ओदा स्वार्थ भी सिद्ध हो जाएगा ओदा परमार्थ भी सिद्ध हो जाएगा बोलो और इसी करके जो विचार कर रहे हैं। केवल जननी देते गल चल रही है जननी मातरी जननी जननी जो जननी ने सू जनिया है जननी मैंने माता मातरी मां अम्मा उसने सू जमया है तो फिर भाई असी उसकी आग्या के उ कद भी हुकम के उ पिता के हुक्म के गुरु के हुक्म के उ कद भी किंतु परंतु ना करिए किंतु परंतु तो छोटा हों और बड़ा हों बुद्धि बड़ा स्याण ज्यादा होंगे सियाण शरीर करके नहीं किया बुद्धि करके स्याण सियाने का अर्थ हों बुद्धि बुद्धिमान हो जड़ा है वह सचमुच बुद्धिमान है समाज जो अपने माता और पिता से दसे गुरुआ मार्ग से जीवन है, निर्वाह करता है चरितार्थ करता है तन है उसके माता पिता भी धन है वो कुल भी धन है और गुरु तो धन हुंदी ही है इतने थोड़ा समझ लेना गुरु शरीर नहीं है भाई मैं फिर कह रहा भुल जाते हो गुरु शरीर नहीं है गुरु ता, गुरु तो भाई शब्द का स्वरूप है नाम का स्वरूप और उस नाम चित्त विरती जो तुम जोड़ते हो जोड़ते जोड़ते कैसी अवस्था आ जाती है तो फिर ना उथे चेला रहा है और ना गुरु का पद रहा है ओ उस ही रूप बन जाता है सचमुच ही गुरु के दे, रूप दे, ही स्थित हो जाता है गुरु तक किया जाता है गुरु का असली अर्थ ही शब्द हों देखो तुसी रोज आरती बोलते हो इस प्रश्न का जवाब जो कहते गुरु किसन कहने प्रश्न का जवाब आरती तो च है महाराज ने साफ कह देता शब्द स्वरूपी उतरे शब्द सतगुरु का स्वरूप क्या है कबीर का स्वरूप क्या है शब्द आचार्य गरीबदास का स्वरूप क्या है शब्द पुरी वाले का स्वरूप क्या है शब्द नाम कह दो अमृत कह दो और रकवी वाले का स्वरूप की है शब्द और गौवा वाले का स्वरूप की है शबद शब्द स्वरूपी उतरे सतगुरु सत कबीर दास गरीब दयाल है डिगे बधा में धी लो गलती हो जाती गिर जाता डिग जाता है और डिगना औखड़ के पता नहीं गिरिया ता थोड़ा माफ़ भी है जो जान बुझ के डिगद् है ओन कोई माफ नहीं तो डबल ट्रिपल दोष लगता है वो वो सचमुच जानता है कि मैं गलती की फिर वो गलती करके मन भी नहीं रहा तो डबल दोषी नहीं ट्रिपल दोषी है भाई गलती हो गई तो पहला अपने आप ही कह दो मेरे को गलती हो गई ਮੇ ਵੀ ਪੋਸੀਬਲ ਉਸ ਗਲਤੀ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਸਾਫ਼ ਹੋ ਸਕਦੇ ਹੋ ਔਰ ਜਦੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਹਾ ਵੀ ਜਾ ਰਿਹਾ ਫਿਰ ਵੀ ਨਹੀਂ ਮੰਨ ਰਹੇ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਤੂੰ ਆਪਣੀ ਗਲਤੀ ਨੂੰ ਹੋਰ ਪੱਕਾ ਕਰ ਰਿਹਾ ਸਾਫ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ ਉਹਨੂੰ ਹੋਰ ਮਜ਼ਬੂਤ ਕਰ ਰਿਹਾ ਕਿ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਮੈਂ ਗਲਤੀ ਕਰਦੇ ਰਹਿਣਾ ਹੈ ਪਾਵਰ ਥੇ ਹੀ ਹੁੰਦਾ ਉਹਦਾ ਜਿਹੜਾ ਮੰਨਦਾ ਨਹੀਂ ਮੈਂ ਕਰਨੀ ਕਰਨੀ ਕਿਉਂਕਿ ਮੈਨੂੰ ਆਦਤ ਪਈ ਹੈ ਆਦਤ ਜੇ ਪਾਣੀ ਹੈ ਤਾਂ ਚੰਗੀ ਆਦਤ ਪਾਓ ਇਕ ਕਿੰਨੀ ਅੱਛੀ ਆਦ ਕਿੰਨਾ ਤੁਸੀਂ ਈਗਰਲੀ ਸਤਸੰਗ ਸੁਣਦੇ ਹੋ ਕਿੰਨੇ ਚਾਹਵਾਂ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਹਰ ਮਹੀਨੇ ਸਤਸੰਗ ਜਾਂਦੇ ਹੋ ਚਾਹੇ ਕਿਸੇ ਵੀ ਖੇਤਰ 'ਚ ਸਤਸੰਗ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉੱਥੇ ਤੁਸੀਂ ਪਹੁੰਚਦੇ ਹੋ ਅਸੀਂ ਦੇਖਿਆ ਕਈ ਤਾਂ ਹਰ ਸਤਸੰਗ ਪਹੁੰਚਦੇ ਹਨ ਕਿਉਂਕਿ ਸਤਸੰਗ ਦਾ ਜੋ ਅਮਲ ਹੈ ਇਹ ਬੜਾ ਅਵਲੜਾ ਹੈ बड़ा ही विलक्षण है मैंने जी की वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब सब तो और वीडियो को लाइक जरूर करो जदा सत्संग दिल करने लग पाया समझो कि वो पहली सीढ़ी चढ़ चुके बोलो बंदीशोर